चाहे संत हुजे, चाहे महापुरुष, चाहे कोई नेता, चाहे कंहिं संस्था जो अध्यक्ष, सिंधी थी करे सिंधियुनि खे मुंहं ते साफ़ साफ़ चए कि तव्हां में ही बुरायूं अथव, सुधारियो, न त कमज़ोर पइजी वेंदा। मुंहं ते चए ऐं वरी नॉन सिंधियुनि जे अॻियां गर्जना करे, उन्हनि जी चमचागिरी न करे, उहो कम जो आहे न। ऐं उन जी मिसाल ॿुधायांव, केरु वर्तमान में महामंडलेश्वर साईं हंसराम जी महाराज। तव्हां सोचो कम जो केरु आहे? छा उहो कम जो आहे जेको चए इच्छा पूरी थी वेंदी? अरे ही कम जा आहिनि जेके मुंहं ते चवनि दादी आई कहिड़ी दुनिया में। पर उन ई महामंडलेश्वर भरी सभा में हज़ारनि माण्हुनि जे विच में मंच ते सीएम के भी मुंह ते चई ॾिनई, आपने किया क्या है हमारे लिए। सीएम हुजे या कोई भी हुजे, मुंह ते चई ॾिनई। हाणे ॿुधायो अहिड़ा कम जा आहिनि असांजा, या चमचागिरी कनि, आई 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 है, वरी फोटू खिचाइनि हुन सां गॾु, ऐं सिंधियुनि जे अॻियां अची करे चवनि वाह साईं वाह, सिंधी माण्हू सुहिणा। छा इहे असांजो भलो कंदा? थोड़ो सोचे ॾिसे ही समाज असांजे कम जो केरु आहे? ये उदासी संत उहे अथव जेके तव्हांखे भली मुंहं ते दड़का ॾियनि था तव्हांखे सुधारण जे लाइ, पर जिते ॻाल्हाइणो आहे उते ॻाल्हाइनि बि था।